ओ रखियो असां सां थई वेराण तुंहिंजो नाहे ख़ैर रखियो असां सां थई वेराण तुंहिंजो नाहे ख़ैर मथे फिरियासीं माण्हू आयूं अड़े तेरी मेरी गंजी संतान आयूं अथी कारी हरत तेराण तुंहिंजो नाहे ख़ैर रखियो असां सां थई वेराण तुंहिंजो नाहे ख़ैर हाणे तव्हां भी पंहिंजे नाले सां शायरी रिकॉर्ड कराए सघो था। शायरी रिकॉर्डिंग लाइ हींअर ई व्हाट्सएप नंबर ते राब्तो कंदा 03352517858 0335 25 17 858।